तीन प के अंदर रहै लए पड़ै छै, एक पुत्र के अंदर, एक पति के अंदर, एक पिता के अंदर। ये तीनों जे रहै छै, ओकरामे सबसे ज्यादा प्यार, ज्यादा खुशी कोन प के अंदर रहै छै? पिता के अंदर कि पुत्र के अंदर कि पति के अंदर? देखिए, सब पिताजी जन्म भी देलकै। वहाँ पढ़ेलकै, लिखेलकै, पूरा एकदम से पूरा प्यार करलकै एकदम ज्यादा। जितना कहै छै, उतना ज्यादा तऽ कोइ नहि करै छै। लेकिन की पति, पति या बेटा, बेटो उतने प्यार करै छै, लेकिन पति के प्यार बेटा बेटी कहाँ देतै? नहि देतै। कभी नहि दे सकै छै, ना माय, नहि बाप आ नहि बेटा, नहि बेटी, कोइ नहि दै छै। एकरो मतलब छै कि सब प्यारमे पतिके प्यार ज्यादा महत्वपूर्ण छै। छै। तऽ अपने ई जे घर बना रहलो छियै, अपनेके पति बाहर रहै छै आ पुत्र भी बाहर छै। सब। अखनी अपने कोइ प के अंतर्गत नहि छियै। नहि छै। तऽ आखिर जीवन गुजर बसर जे करै छियै, यहाँ अपने कै सहारा पर जीवी लै छियै? कई सहारा पर जीवी लै। हाँ, जैसे कहलियै कि तीन प